यार तो भर टैक्सी ए चल जाओ ए बच्चा कल मा तोर गाखर ए लोग फिकमी ता ना चीनी पालो दे आ थोड़े फिकमी दे मत चिंगन के पूछ चलू हां काला बापा यार क्या अरे बेल घोड़ी क्या ना टंकी अरे यार जा रे आ थोड़े खर्चे माही ना लाइट कितना लगी पूरा अबे ए तिपरा टुकल देखि बुरे ना अरे तिपरे बियाह हेबु मुई बियाह में तू नहीं जानी अरे छुआ मानकर संगे तू खेलू छु केली बारी जे तोते टुकेल के देबा एरे किते हेलु न हे भगवान अरे जा जल्दी बाहर बुझा ये बापा मुई बियाह में नहीं तू बियाह काई हेबु से बियाह बात होते अरे जा ठीक होते जा घर के जा सुन हां रेडी लिख आबू यार के भर टैक्सी ए चल जाओ ए बच्चा कल मा तोर गाखर ए चुप हो गया ना मैं टुकल देखि जाऊ अरे भीतर का जा रे अरे बाहर बुझ जल्दी जा ए टुकल देखि जाऊ पछे खेल मा जा बे अरे क्या गलो ओ अरे तो बेला घोड़ी नहीं सुबह अगर आप ही हो क्या चल अब हां हां पहुंचले केंता करबू बापा हां केंता करबू जे नहीं जानी ना तुम्हें अरे गले तोर सास ससुर गोड़ के छीबू कहला हां तोर सास रो गोड़ के छीबू तोर ससुर रो गोड़ के छीबू हां कहला मो सास रो गोड़ के छीमी आ तार परे मो ससुर रो गोड़ के छीमी आ तार परे से टुकल रो गोड़ के छी हां टुकल रो गोड़ के कथा छी तू आ कार तो छीमी खाली तोर सास ससुर रो गोड़ के छीबू हां तोते जेंदा खायबार के देबे कि नहीं बोलबू हां बुझलू हां ठीक होते हां आर से टुकेल केंता আছে तार गुण केंता আছে আর চলন কেনতা আছে কানা না মুকে করছ না কহ তুমি কহ না আমি চুনু চাজে আজ সেটা শুনু এটা তুমি মনে রাখিথিবু রে हां ठीक होते বুঝলু আর ছুয়া মানকর সঙ্গে খেলছি বলি নাই কহবু हां ठीक होते বুঝলু আর এটা কানা করছু এন্দা रहबू सीधा अंदा हां কলে চপ हां বুঝলু हां আর সবু আসিকি মতে কহবু हां টুকেল কেনতা আছে ঘর দুয়ার কেনতা আছে দেখবু আর আবু যদি তোতে পছন্দ লাগবা हां বিয়া করবা ठीक है সাইকেল পুছি নাইছে हां তোরা যাবু हां গাড়ি মোটর দেখি করি हां ठीक होते साइकिल धर जा बेटा जा हां जा वाला ई मो छात के ज्वार करमी मो छछुर के ज्वार करमी आरो के टुकल के फेर नहीं बा ना करी ना ए बाबा गाड़ी मोटर देखी हां मांस देला खामी गो मोरी गला रे मांस के मोला न तू के देखि जाउ मांस खाई जाउ छु हां ठीक बाबा तुमर गो छिमी गो छी मोर गोट ठीक देखु नहीं अच्छा भले ता करू था बेटा जा तोरा जीबू हां जा जा जाऊ ता जा देख तो केटा चला सुई जे अरे ऊपर आडू गोट देखि रे मोला रे हाँ आलू हाँ साबा साबा बस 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 हाँ तेरी का अरे सुनो नानी हमारे पानी के मान ना पछा पीने को रखने जाओ हाँ हाँ
ঠিক হইব হ্যাঁ কাকা দেখিল রে বাবু কহ বতা হ্যাঁ ভাল ভাবে গলু ভাল ভাবে হেলু তো বাবা খানা পিনা ঠিক হেলা এক নম্বর কোনে ভাল ঘটাইব দেখলি গো বাবা সবু বড়া হয় হয় আর তার তোর শাশু শ্বশুর কেনতা আছ হ্যাঁ শোনাব মোর শাশ শ্বশুর বি ঠিক আছে আরে সাবা সাবা আর তুকে সে তুকে গো বাবা বুঝলো হ্যাঁ কেতে সুন্দর আছে আবাজ বড় পছন্দ করু তো পুরা ছেল দেবী বাগি সুন্দর চল যাবি দুহারে শ্রী দেবী ভাগিব ছেল দেবী বাগি সুন্দর গো পালা বুঝলো বাবা পুরা রূপবতী রূপবতী হ্যাঁ আর কেনতা কেনতা আছন বেটা আরো তাকর ঘরর কাম কবার সবু বেলে খুড়ি কিনা মজা মুজি বন্না বুনি সবু গছব পুরা গুণ বঞ্চি বেগো বাবা তা তাপা মই খুজু দিলি রে মোর বাত ঠিক কইছ হ্যাঁ আর কেনতা আরো তাকর ঘরে হ্যাঁ সোনা রূপা হীরা নীরা কেতনা কেতে আছে ওয়াগো হ্যাঁ বলে লক্ষ্মীবতী বি হ্যাঁ লক্ষ্মী বঞ্চি বে তা বাত রে মোর ভগবা পড়ে রে সুন্দর পাইছু হ্যাঁ আর কেনতা আছন বেটা আর গুটে কথা হ্যাঁ কহ আর গুটে কথা না কহ ওহো কালা যেটা কহু না কহ আর গুটে কথা মারি নালা ওরে কহ রে কহলে তো মুই সব জানবি আর কহ মোর বেটা বলি মোর বল আগুটে বেটা কহ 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 আগুটে কথা না কহব কহ না কহ আগুটে কথা ওরে কহ রে ওরে কহলে তো জানবি আর গুটে কথা কানা শুনবা হ্যাঁ কহ কহ শুনবি আর গুটে হ্যাঁ গর্ভবতী